संजू बाबा हमके आज यहाँ बोले कर मौका दिलक, इकर ले हम तहे दिल से बहुत बहुत हम धन्यवाद देला। और आज इस प्रार्थना सभा में उपस्थित मंच में हमारे कर गार्जियन डॉक्टर कर्मा उरांव जी, साथ में उनकर उपस्थित हैं बलकू टोपो जी, साथ में यहाँ सरना धर्म करगवा करत है हम इनकर गार्जियन रंजीत टोपो जी, दिनेश टोपो जी, और हमरे कर बीच में उपस्थित हैं महिला विंगर केंद्रीय आदिवासी सरना समिति कर अध्यक्ष निरंजना हिरण टोपो जी, और हमरे कर बीच में उपस्थित हैं लाल कटंगा ग्राम प्रधान राजेश टोपो जी, सुरेंद्र उरांव जी, गोविंद उरांव जी, और तमाम आज यहाँ भिन्न गांव से भजन मंडली जते उपस्थित हुए हैं। और मन के हम तह दिल से सबके हम जय धर्म करीला और बहुत बहुत सबके हम जोहार करीला। क्या हम इन यहाँ सब कोई नगरी सरना प्रार्थना सभा में उपस्थित हुई। और ये जो हम इनकर हमें सरना प्रार्थना सभा के माध्यम से हर गांव में जो हमें झंडा गढ़ी स्थापना दिवस जो हमें मना थी और एक मनाए जो हमें सब कोई मिला थी, कहीं ना कहीं ये हमें अपन धर्म कर हमें प्रचार प्रसार करत। आज नहीं हम इनकर जितने भी आदिवासी समाज हमार भाई मने बहन मने हैं, करीब दशकों से हमें सरना के पूजते आवत थी और हमरे का डिमांड भी है कि हम आदिवासी मन के सरकार की ओर से अलग धर्म कोड अलग पहचान मिले। और आज हमें जैसे जाना थी कि आदिवासी बहुत लंबा लड़ाई लड़के आदिवासी समाज ले अलग झारखंड राज्य कर गठन हमरे का 2000 ईस्वी में होला। और आज हमरे राज्य जो है 21 वर्ष कर हो जाए है और 21 वर्ष में हम बहुत कुछ देख ली, बहुत कुछ हमें आज भी जाना थी और समझा थी। आज जे लगातार हमें सरना धर्म कर बात करत थी, आदिवासी समाज ले अलग पहचान ले सरना धर्म कोड कर जे हमें मांग करत थी, इकर में आज यहाँ जते भी उपस्थित हमरे कर बीच में जते भी माय मने धर्म अगुआ मने धर्म माय मने यहाँ उपस्थित हुए हैं, कहीं ना कहीं राउर मने पूरा गांव में जे सरना समाज कर जे जगह था, यह जगह कर वास्ते हमें धर्म अगुआ मने जो सामाजिक संगठन से जो अगुवाई करे ना, सरकार से हमेशा मांग कर लें और इस बार का सरकार ओके मान ले भी, अब प्रस्ताव करके भेजले भी, मगर हम इनके समझे का जरूरत है कि सरना जे भी आदिवासी समाज में है, कहीं ना कहीं हम इनके सरना समाज के जाने होई। आज हम जहां भी जाती तो कहीं ना कहीं हमरे कर भाई मने बहन मने आदिवासी जरूर है, मगर सरना धर्म में सरना पूजा में वो मने विश्वास नहीं करत है। तो हमरे के रौर मन के वो मन के बताए कोई कि सरना धर्म और सरना में अगर हम इन आदिवासी है कि तो हमके सरना में ही विश्वास करे है और कोई धर्म हम इनके नहीं अपनाए थे। हमार आदिवासी समाज कर करीब 40% अगर हमरे खूंटी की ओर जाबे, हमरे सिमडेगा की ओर जाबे तो हमरा हमरे कर जो आदिवासी समाज है वो धर्म परिवर्तन कर चुके है। तो हमके बचाए वास्ते ई जे सरना प्रार्थना सभा हमरे कर बीच में हमें शुरुआत कर ली, कर इकर कहीं ना कहीं प्रभाव पड़लाई और जिस तरीके से धर्म परिवर्तन जिस तेजी से होत रहे वो कहीं ना कहीं बीच में रुक गया। तो इके हम इनके और जोर शोर से करे है और जोर शोर से तो करे है, साथ में हमरे कर जते भी युवा मने हैं वो मन के भी बताए है कि राउर मने सरना जे प्रार्थना होएला, सरना जे पूजा पाठ होएला उकर में राउर के जुड़े के जरूरत है। ये कहीं ना कहीं हमरे कर समाज ले देखा जाए तो हम इन गैदरिंग मनाते हैं। आज क्रिसमस भी है के और हम तो बहुत बहुत धन्यवाद देवी यहाँ कर सरना समिति के जी कि क्रिसमस के ही दिन बड़ा पर्व के दिन हम आज सरना समाज ले यहाँ स्थापना दिवस, सरना झंडा स्थापना दिवस हम मनाते। तो ये कहीं ना कहीं अपने आप में जे हमार आदिवासी समाज समाज से भटक जाते हैं उके हमें रोके वास्ते ई पहल हम बहुत हमके बहुत अच्छा लगला कि बड़ा पर्व के दिन ही इस तरह का यहाँ कार्यक्रम करता है तो हमारे समाज हिने उन्हें भटक जाता है वो यह जगह हमारे समाज में रह। तो जे भी हमार समाज में आज हमरे का भाई मने यहाँ जे वीडियोग्राफी करत थे इमन के भी हम बहुत बहुत धन्यवाद देला कि मने बहुत दूर से आए के यूट्यूब चैनल के माध्यम से सरना कर जे भी जहाँ भी भजन होत है, जहाँ भी प्रार्थना होत है वहाँ पहुँचत है और वो गांव कर यूट्यूब कर माध्यम से प्रार्थना सभा के मने चलाए कर प्रार्थना के दिखात हैं, प्रचार प्रसार करत हैं। तो हम तो मन के बहुत बहुत धन्यवाद देवीला कि राउर मने कहीं ना कहीं सरना समाज के आगे बढ़ाए वास्ते तुम एक कदम आज बढ़ है। तो यह जो है हम इनके सरना कहीं बचाए के आज अगर हमरे टाउन बटे जाब तो सरना स्थल एकदम मीट खत्म हो जाए। आज सरना स्थल बड़ा बड़ा हमरे कर गांव देहात में मिलता है। ऐसा नहीं है कि टाउन में सरना स्थल नहीं रहे रहे मगर हुआ अतिक्रमण हमरे गांव वाला मने या हमरे समाज या गैर समाज जो है वो मने अतिक्रमण कर ले हैं। और जब आज बहुत बड़ा सरना स्थल रहेला तो दिल में बहुत खुशी लगेला कि कम से कम सरना स्थल बचल। हर गांव में बहुत बड़ा हर गांव में सरना स्थल रहे मगर कहीं ना कहीं हमरे समाज कर भी लोग कहीं ना कहीं अतिक्रमण कर लें तो इके भी हम इनके बचाए का जरूरत है। तो हम इन कब बचाव जब सरना समाज सरना धर्म के प्रति सोचब तब ना हम सरना स्थल के हम इन बचाव। अगर मन में ख्याल नहीं है कि हम सरना आदिवासी तो है कि मगर सरना कर पूजा पाठ में कभी हम ध्यान ही नहीं दिला तो हमार सरना स्थल भी नहीं बची। तो इसलिए हम इनके जितने भी आदिवासी समाज हैं हम इनके यहाँ से यह सीख के जाए है कि हर गांव में आदिवासी जे भी हैं उनके सरना धर्म से सरना पूजा पाठ से जोड़े के प्रार्थना सभा में लाने के और जे भी गांव में सरना स्थल है उके हम इन कैसे घेराबंदी करब उकर हम इनके ध्यान देवे के और सरकार से मिलके वहाँ कर स्थानीय विधायक से मिलकर स्थानीय मुखिया से मिलके वहाँ हमें सरना घेराबंदी करके हमें सरना के बचा सकीला। जैसे देखन हमरे कर बीच में धर्म माया बोलत रहे कि संडे कर गांव कर सरना के बचाए के वहाँ अतिक्रमण होत है तो स्वाभाविक रूप है अगर हमार सरना स्थल नहीं बची तो हमार सरना धर्म नहीं बची। तो हमार जे भी सरना स्थल है जहाँ हम पूजा पाठ करीला हम विश्वास करीला उके बचाए है और बचाए वास्ते हम इनके सरना धर्म में विश्वास करे पड़े। और जे मने अपन धर्म अपने समाज के अगर छोड़त है तो कहीं ना कहीं अपन धर्म अपन संस्कृति के मने नहीं बुझाते है। अगर जिस दिन बुझबे, वो दिन अपने आप हमार संस्कृति, हमार धर्म, अपन पहचान जो है, सब हम इनकर बच जाए। आज अगर देखल जाए तो आदिवासी हमें जरूर है कि, मगर आज पूरे झारखंड में हमरे वेशभूषा, भाषा सबके हमरे कर जे धर्म परिवर्तन कर लेवत है, उन्होंने लूट लेवत है। तो ई बात के भी हम इनके समझे। ई लाल पर साड़ी, ई लाल वस्त्र, मांदर, नगड़ा, ढोल नगड़ा, ये हमरे आदिवासी समाज कर एक वाद्य यंत्र के और इखे गैर आदिवासी मने जे धर्म परिवर्तन कर ले हैं, एहो मने लूटत है। आज का दिन में अगर हम देखबै तो कभी कभी चर्च में भी भाई मने मांदर बजा देवे, जबकि वो मन कर वाद्य यंत्र नहीं है के, मगर बजा देवत है। तो इके हम इनके समाज के बताए थे और इके रोके थे। आज यहाँ हम जते भी प्रार्थना सभा में यहाँ उपस्थित होली, हम बहुत बहुत राउर मन के हम धन्यवाद देवीला कि आज इस शुभ कार्य में राउर मन यहाँ उपस्थित होला है और मंच के और संचालन करता के हम बहुत बहुत धन्यवाद देवीला कि हमके राउर दो शब्द बोले कर मौका दिला। इकर ले हम राउर के भी बहुत बहुत धन्यवाद देवीला और इतने कही के हम अपन वाणी के विराम करत ही। सबके फिर से एक बार जय धर्म, जय जोहार।